हेलो दोस्त। हम हैप्पी अपने सभन के स्वागत करत बनी अपना चैनल क्विकनेस ऑफ माइंड पर। ठीक बा। तो दोस्त अपने लाइन के जौन कहे करल कि सर 2023 के मॉडल पेपर यानी कि प्रीवियस ईयर जौन क्वेश्चन पूछल गईल बा ओकर सॉल्यूशन करावे के जौन कि भोजपुरी के बा। ठीक बा। तो भोजपुरी के हम लेके चल बनी अपने लाइन के जौन कि 2023 में पूछल गईल बा एग्जाम में। ठीक बा। तो 2024 खातिर काफ़ी इम्पोर्टेंट बा। तो एकरा का पूरा एक एक चीज़ के हमनी समझब जा। ठीक पूरा देखब जा, ध्यान पूर्वक देखी जा। पहले जौन कि भोजपुरी के जौन पेपर होई, पेपर कितना को होई तो 3 घंटा 15 मिनट के होई। ठीक बा। टोटल क्वेश्चन कितना आई तो 106 गो क्वेश्चन। ठीक बा, 106 गो क्वेश्चन। अब ध्यान से देखी जा। ठीक बा। अब एक एक क्वेश्चन के हमनी एमे जौन 100 गो ऑब्जेक्टिव धन दौल बा 100 के 100 ऑब्जेक्टिव के हमनी करब जा। ठीक बा। तो ध्यान पूर्वक अच्छा से देखब जा, बहुत ही इम्पोर्टेंट बा जौन कि 2024 एग्जाम खातिर। ठीक बा। तो चली स्टार्ट कर पाइन जा हमनी समझी। प्रश्न संख्या 1 से 100 तक के प्रत्येक प्रश्न के साथ 4 विकल्प दियल गईल बा। यानी एगो क्वेश्चन है जहाँ जौना के 4 गो विकल्प रही। एमे सबनी के बनावे के कितना बा तो इन 100 प्रश्नों में से किन्हीं 50 प्रश्न के उत्तर देने हेतु यानी 100 गो क्वेश्चन में से 85 गो क्वेश्चन के हमनी के आंसर बतावे के बा। ठीक बा, मात्र 50 गो के दोस्त। ठीक चली अब हमनी क्वेश्चन के एक के देखल जाता। ठीक बा। अब देखी पहिलका क्वेश्चन बा हमनी के कि साधो भाई के विधा ह, साधो भाई के विधा ह। तो एकर आंसर हो जाई हमनी के पद का पद। आंसर हमनी के हो जाई पद। ठीक पहला आंसर। देखी दूसरा क्वेश्चन बा बायन, बायन के विधा ह। यानी बायन का ह, कविता ह किस कहानी ह कि संस्मरण ह कि यात्रा वृतांत ह। तो हमनी के आंसर का हो जाई एकर कि बायन एगो कहानी ह। ठीक बा। चली अब तीसरा नंबर क्वेश्चन पर चलते हैं। अच्छा से देखब जा दोस्त। ठीक अच्छा लगे तो वीडियो को लाइक करके चैनल के सब्सक्राइब कर लीहब जा। ठीक अपना दोस्तों लोग के पास शेयर कर दब जा। ठीक तीसरा बा सगरे जहान भोजपुरिया के विधा ह। यानी सगरे जहान भोजपुरिया जे बानू का ह। ठीक कविता ह, एकांकी ह, आत्मकथा ह। ठीक तो यही तरह देखी तो एक आंसर हमनी के का हो जाई सगरे जहान जोन बानू ई एकांकी है। का एकांकी हो तो हमनी के आंसर हो जाई सी नंबर। ठीक चली 4 नंबर क्वेश्चन के हमनी देखब जा। 4 नंबर क्वेश्चन बा भारत रत्न डॉक्टर भीमराव अंबेडकर के विधा ह। यानी भारत रत्न डॉक्टर भीमराव अंबेडकर के विधा का ह। तो ई एकरा का हमनी सुनब जा। ठीक एकर आंसर हमनी के का होई कि ई डॉक्टर भीमराव अंबेडकर के का है ये जीवनी है। ठीक तो आंसर हमनी के हो जाई डी नंबर। ठीक चली 5वां नंबर भोजपुरी लोक नाट्यम आ डोमकच के विधा ह। ठीक यानी कि ई का ह निबंध ह, कविता ह, आलोचना ह, कहानी ह। ठीक तो एक आंसर हमनी के का हो जाई कि ई जो ई का है एगो निबंध ह। भोजपुरी लोक नाट्यम आ डोमकच एगो निबंध ह। तो एक आंसर हो जाई हमनी के ए नंबर। ठीक बा। चली छठा के अब हमनी देखब जा। छठा नंबर क्वेश्चन के ठीक उहो बरखा आइल आई के विधा ह। ई कविता ह कि नाटक ह कि कहानी ह कि उपन्यास ह। ठीक तो एकर आंसर का हो जाई हमनी के कि ई एगो कविता है। यानी कि ए नंबर हमारा आंसर हो जाई। ठीक बा हमार। तो देखिए चलिए अब 7वां नंबर पर हमनी पहुंचत है क्वेश्चन साधो भाई के रचनाकार बानी। यानी साधो भाई जौन चैप्टर बा ई के लिखले बा केकरा द्वारा ई चैप्टर एक रचनाकार के ह। ठीक तो चली हमनी के ऑप्शन बा संत शिव नारायण, कुलदीप नारायण, संत पलटू दास आ बिसंद्रा नंदन। ठीक बा। तो हमनी के आंसर का हो जाई संत पलटू दास। संत पलटू दास यानी कि बी नंबर आंसर। ठीक बा। चलिए 8 नंबर हमनी के क्वेश्चन का बा
बायन के रचनाकार बानी। यानी बायन जौन बाटे इ केकरा द्वारा मतलब कि लिखल गइल बा, एकर रचनाकार के बा बायन के। ठीक, तो एकर आंसर हमनी के का हो जाई, देखिए ऑप्शन का बा पहले डॉक्टर सत्येंद्र सुमन, सत्यनारायण लाल, विसेंद्रानंदन और अमृता। तो एकर आंसर हो जाई राइट, हमनी के आंसर हो जाई विसेंद्रानंदन, यानी कि बी नंबर आंसर। ठीक बा, चली अब 9 नंबर क्वेश्चन पर। उहो बरखा आई के रचनाकार बानी। यानी इ जौन उहो बरखा आई जौन चैप्टर बा इ एकर रचनाकार के बानी, तो एकर हमनी के आंसर हो जाई सत्यनारायण लाल। का हो जाई, सत्यनारायण लाल, सी नंबर। अब हम तेजी तेजी करावत बानी कि काहे कि वीडियो थोड़ा ज़्यादा बड़ा हो जाई, तो अच्छा यो बात नहीं है। ठीक बा, चली संत शिव नारायण के रचना में भरल ह। यानी वहाँ के रचना में कौन चीज बतावल गइल बा, कौन चीज भरल बाटे। ठीक बा, तो हमनी के आंसर डायरेक्ट हो जाई दर्शन। का आंसर, राइट आंसर हो जाई ए नंबर। ठीक बा, चली 11 नंबर क्वेश्चन पर। 100 क्वेश्चन करे में समय लागी, इसे तेजी तेजी करल जाई। चली संत शिव नारायण के भक्ति रहे, यानी संत शिव नारायण के भक्ति का रहे। ठीक, सगुण रहे, निर्गुण रहे, कि दोनों रहे, कि कौनो ना रहे। तो वहाँ का भक्ति दोनों रहे। ठीक बा, चली अब 12 नंबर क्वेश्चन देखिए। संत शिव नारायण के ईश्वर रहनी के, तो निराकार के, निराकार। ठीक बा, चली 13 नंबर। संत शिव नारायण दीक्षा ले रही, यानी केकरा से संत शिव नारायण दीक्षा प्राप्त कैले रहनी, शिक्षा प्राप्त कैले रहनी, तो संत दुखहरण दास से वहाँ का प्राप्त कैले रहनी। आंसर हमनी के बी नंबर हो जाए। चौथा क्वेश्चन बा संत शिव नारायण अपना पद में जोर देले भानी, यानी कि इ जौन यहाँ का पद बा एमे कौन चीज पर ज्यादा जोर देले बानी, कौन चीज पर ज्यादा बतावे के कोशिश कैले बानी, तो अंत साधना पर। ठीक बा, कहाँ, अंत साधना पर, यानी कि हमनी के आंसर हो जाई का डी नंबर। ठीक, चलिए 15 नंबर क्वेश्चन पर हमनी देखत बानी जा। संत पलटू दास के भक्ति बाटे, संत पलटू दास के भक्ति का बा, सगुण, निर्गुण, दुनु, कौनो ना। तो हमनी के आंसर का हो जाई दुनु। संत पलटू दास के भक्ति का बा दुनु, यानी कि सी नंबर। संत पलटू दास के ईश्वर बानी निराकार के, निराकार, यानी कि बी नंबर आंसर हो जाई। ठीक बा, चलिए अब 17 नंबर क्वेश्चन के और संत पलटू दास के गुरु रही, यानी संत पलटू दास के गुरु के रहनी। ठीक, तो संत पलटू दास के गुरु बाबा जानकी दास, बाबा जानकी दास, यानी कि ऑप्शन हमनी के सी नंबर हो जाए आंसर, राइट। ठीक दोस्त, वीडियो अच्छा लागत हो के तो लाइक करी और अपने लगन कमेंट जरूर करम, जाना से कि हमरो मोटिवेशन मिली। ठीक, तो भी अच्छा लगी, हमू अपने ही लगन से मोटिवेट होके ना वीडियो बनाए अपने लाइन खातिर। तो वीडियो के लाइक करी, कमेंट करके अपन राय जरूर देम कि वीडियो कैसे लागत बा, अपना दोस्त सबके भी पास शेयर करें वीडियो। ठीक, चली हमनी के नेक्स्ट क्वेश्चन कौन बा, संत पलटू दास कौना परंपरा के कवि रहनी, यानी कौन परंपरा के कवि संत पलटू दास रहनी, तो वहाँ के रहनी कबीर परंपरा के। का, कबीर परंपरा के। तो आंसर नंबर हमनी के डी हो जाई। मिरिचिया कौना देश के कहल जाला, हमनी के क्वेश्चन बा 19 नंबर। मिरिचिया कौना देश के कहल जाला, तो मॉरिशस के मिरिचिया देश कहल जाला, यानी कि आंसर हमनी के बी नंबर हो जाई। 20वां नंबर सुनी, भोजपुरिया मजदूरन के अंग्रेज मॉरिशस काहे खातिर ले गई रहे। ठीक, तो काहे खातिर ले गई जा भोजपुरिया मजदूर के हो, तो ऊख के खेती करेला। काहे खातिर, ऊख के खेती करला। तो ऑप्शन हमनी के सी हो जाई। अगर अपने लगी एक वीडियो देख लो कि ना चैनल पर हमार पड़ल बा, कम मतलब कि पूरा चैप्टर के एक्सप्लेनेशन व्याख्या कैले बानी, वहाँ से अगर वीडियो अपने लगी देख ले तो एक अपने के सारा ऑब्जेक्टिव बन जाई। आ नइखी देख ले तो जाके देख ली। ठीक, काहे कि एग्जाम में बहुत ज्यादा पूछल गइल बा ई चैप्टर। ठीक, चली इस चैप्टर से क्वेश्चन। अब 21 नंबर क्वेश्चन का हमने देखी, भोजपुरिया मजदूरन के अंग्रेज कौना मार्ग से मॉरिशस ले गइल रहलन सन। ठीक, यानी कौना रास्ता से लेके गइल रहलन सन भोजपुरियन लोग के। तो एकर आंसर हमनी के का हो जाई, जल मार्ग से लेके गइल रहलन। कहाँ से, जल मार्ग से लेके। तो हमनी के आंसर हो जाई बी नंबर। ठीक बा,
भोजपुरिया मजदूरन के जहाज कहवा से खुलल रहे, यानी कि जौन अंग्रेज सब ले गए सन भोजपुरिया मजदूरन के, तो कहवा से जहाजवा खुलल रहे ये हमनी के बतावे के बा। तो ये जहाज कलकत्ता से खुलल रहे, यानी कि ऑप्शन हमनी के सी नंबर हो जाई राइट आंसर। अब देखी भोजपुरिया मजदूरन के कहल जाला का, तो गिरगिटिया मजदूर। तो हमनी के आंसर सी नंबर हो जाई, क्या हो जाई कि गिरगिटिया हो जाई, आंसर सी नंबर हो जाई। चलिए अब 24 नंबर पर क्वेश्चन के हमनी देखल जाओ। मॉरिशस के पहला प्रधानमंत्री रहनी, मॉरिशस के पहला प्रधानमंत्री के रहनी, तो सर शिव सागर राम गुलाम जी, यानी कि ए नंबर आंसर हो जाए हमनी के। चलिए अब 25 नंबर पर क्वेश्चन पर चलिए 25 नंबर क्वेश्चन बा, सर शिव सागर राम गुलाम के मूर्ति कहवा स्थापित बा। ठीक बात, यहाँ मूर्ति कहवा स्थापित बा, तो हमनी के पटना में स्थापित बा। पटना में गांधी मैदान बानू, गांधी मैदान में इ मूर्ति लागल बा। अपने गइल होके हम लगिन गांधी मैदान तो देख ले भी होके। ठीक, तो आंसर नंबर हमनी के सी हो जाई। ठीक, 25 नंबर क्वेश्चन के देखते हैं सर। पंवरिया शब्द के अर्थ होला, तो पंवरिया शब्द के अर्थ होला हवा, का होला हवा। ठीक बा, पुरनिया शब्द के अर्थ होला, पुरनिया शब्द के अर्थ होला पूर्वज, का होला कि पूर्वज, यानी ऑप्शन सी नंबर हो जाए। आ देखिए पूर्वजो होला पुरखा लोग भी होला, का पुरखा लोग। तो ऑप्शन में ई कुछ दोनों में से कोनो आ सकता, ते पर ध्यान देम लगी कथी होई, पूर्वज लोग होई और पुरखा लोग भी होई आंसर। ठीक बा, तो ऑप्शन में हमनी के पूर्वज लोग बा, तो पूर्वज लोग पर टिक करम जा। चली बायन कहानी के नायक ह, बायन कहानी के नायक के ह। देखी बायन कहानी में एगो जीतन रहे आ एगो सुगिया रहे, क्या सुगिया। तो यहाँ पूछल गइल बा का नायक तो के जीतन, आंसर हमनी के हो जाई डी नंबर। बायन कहानी के नायिका के ह, तो नायिका देखी के तो सुगिया, यानी कि ए नंबर। ठीक बा, अगर अपने को चैप्टर के पूरा वीडियो देख लो के तो अपने के आंसर तो बता देत हो के, बल्कि ना देख लो के तो कोनो बात नहीं के, जाके देख ली चैप्टर ई चैनल पर पड़ल बाटे वीडियो। ठीक बा, चलिए 30 नंबर क्वेश्चन के हमनी देखब जा कि 30 नंबर के आंसर का होई। ठीक बा, तो 30 नंबर क्वेश्चन का बा, बायन कहानी के में कौन रोग में चर्चा भइल बा, यानी कि बायन कहानी जे बा एमे कौना रोग पर चर्चा भइल बा। ठीक बा, तो हमनी के आंसर हो जाई एड्स, यानी कि बी नंबर पर। ठीक बा, अच्छा जीतन कौन काम करत रहे, तो जीतन का कौन काम करत रहे, ड्राइवरी के काम करत रहे, यानी कि आंसर हो जाई हमनी के सी नंबर। ठीक बा, चली अब 32 नंबर क्वेश्चन का हमनी देखत बानी जा। ठीक बा फतेह बहादुर शाही कहवा के राजा रही। ठीक बा, तो आंसर हमनी के का हो जाई हुसेसपुर, कहाँ के हुसेसपुर के, यानी कि बी नंबर आंसर हो जाए। ठीक बा, चलिए 33 नंबर क्वेश्चन बा, फतेह बहादुर शाही केकरा से लड़त रही, यानी केकरा से फतेह बहादुर शाही लड़त रही, तो हमनी के आंसर हो जाई अंग्रेजन से, यानी कि बी नंबर। ठीक बा, चलिए कवि प्रथम क्रांतिकारी वीर केकरा कहले बानी, यानी कवि प्रथम क्रांतिकारी वीर केकरा के कहले बानी, तो उ कहले बानी फतेह बहादुर शाही के, यानी कि आंसर हमनी के सी नंबर हो जाए। काफी इम्पोर्टेंट बा क्वेश्चन, यहाँ से बहुत पूछल जाई 2024 में, ध्यान दे अब जा। ठीक, चलिए 35 नंबर क्वेश्चन बा, डॉक्टर भीमराव अंबेडकर के मुआवला पर मिलल रहे का चीज, तो वहाँ का मुआवला पर मिलल रहे, तो वहाँ का मुआवला पर मिलल रहे डॉक्टर अंबेडकर जी के का भारत रत्न मिलल रहे, भारत रत्न। आई कब मिलल रहे, तो 1990 में मिलल रहे। ठीक बा, चलिए अब 36 नंबर क्वेश्चन का हमनी देखा जाता नहीं सर। अंबेडकर के बाबूजी सेना में का रही, यानी सेना में वहाँ के काथी रनी, तो वहाँ के सेना में रनी मेजर सूबेदार के
मेजर सूबेदार यानी कि आंसर बी नंबर हो जाई। ठीक बा। अब हमनी के चली 37 नंबर क्वेश्चन के देखब जा। ठीक बा। अम्बेडकर के जन्म कब भइल रहे, यानी अम्बेडकर जी के जन्म कब भइल रहे, तो अपने के क्वेश्चन मालूम होके के चाहिए। ठीक बा। जा ऑप्शन में तो नहीं खे, ऑप्शन गलत देवल बा यहाँ, लेकिन वहाँ का हो जाई। वहाँ के जन्म भइल रहे 14 अप्रैल ठीक 1891 में भइल रहे। वहाँ का जन्म कब भइल रहे? 1891 में। चलिए अब 38 नंबर क्वेश्चन के हमनी देखत हई सन। ठीक बा। मतन के कहानी के नायक ह, मतन के कहानी के नायक के ह, तो आंसर हो जाई मतन, यानी कि डी नंबर। का हो जाई? डी नंबर। चलिए 39 नंबर क्वेश्चन के हमनी देखब जाए। अब का हो आंसर? तक्षी शिवशंकर पिल्लई कौना राज्य के रही, तो आंसर हमनी के का हो जाई कि केरल। आंसर हो जाई केरल, यानी कि सी नंबर। ठीक बा। तक्षी शिवशंकर कौना भाषा के लेखक बानी? ठीक बा। यहाँ के कौना भाषा के लेखक बानी, तो मलयाली। ठीक बा, यानी कि बी नंबर हो जाई। ठीक बा। चलिए 41 नंबर क्वेश्चन बा हमनी के कि मतन के कहानी में आइल ह, मतन के कहानी में का आइल बा, तो जमींदार के शोषण, यानी जमींदार लोग जो बा ना शोषण करता मजदूरन के। ठीक बा। चलिए अब हमनी के 22 नंबर चुवत पलानी में औरत काहे घबराइल पिया। ठीक बा। तो एकर आंसर हमनी के का हो जाई? देखी जब चैप्टर अपने लोग पढ़े तो वहाँ पर अपने के मिली। ठीक बा। लइका बीमार बा। ठीक बा। लइका बीमार बा, यही से जब बारिश के समय में जब पानी चुह रहल बा तो वो औरत का बा घबराइल बा। देखिए यहाँ पे अपने के एक और बात दौल बा, पति परदेसी बा। परदेसी ना, अगर यहाँ ऑप्शन में रही कि पति परदेश में बा, परदेश बा, तब हमने के आंसर ई पति परदेश बा ई पर टिक करती जा। काहे कि अपने लगी जब किताब के आज पढ़े जाओ चैप्टर में, तो में दोनों बात दौल बा कि लइका बीमार बा आ पति परदेश में गइल बा, ना कि परदेसी बा। ठीक बा। तो हमने के आंसर सी नंबर हुई। चलिए 43 नंबर के हमनी देखब जा। ठीक बा। जगलाल चौधरी के राजनीतिक जिंदगी कहवा से शुरू भई रहे? यहाँ के राजनीतिक जिंदगी कहाँ से शुरू भई रहे? तो पूर्णिया से। ऑप्शन हमनी के बी नंबर हो जाई। जगलाल चौधरी कितना बेर विधानसभा के सदस्य चुनल गइल बानी? यहाँ के जगलाल चौधरी के, तो यहाँ के 5 बार विधानसभा के सदस्य चुनल बानी। आंसर हमनी के सी नंबर हो जाई। चलिए अब 45 नंबर क्वेश्चन के देखते हैं। वारिस शाह से में कौन प्रसिद्ध प्रेम गाथा के नाम आइल बाटे? ठीक बा। तो हमनी के आंसर हो जाई हीर रांझा, यानी कि सी नंबर। चलिए 46 नंबर के क्वेश्चन देखल जाओ। वारिस शाह से के मूल कविता के भाषा हो, यानी वहाँ के कविता के भाषा का हो, तो पंजाबी। आंसर हमनी के बी नंबर हो जाई। नेह के पाती कविता के मूल भाव बा, नेह के पाती कविता के मूल भाव बा श्रम आ श्रमिक के महत्ता, यानी कि ऑप्शन ए नंबर हो जाई। चलिए 48 नंबर क्वेश्चन देखे जा। कबड्डी के प्रत्येक दल में कितना खिलाड़ी होला? ये तो अपने जानत हो कम लगी 7 गो होला। आंसर ए नंबर हो जाई। जिंदगी कौना चीज पर तप रहल बा? चले ई हम अपने लगिन खातिर छोड़तानी, एक कमेंट बॉक्स में अपने लगिन आंसर बताएं। आग पर, धूप पर, बारूद पर, कि ई सब पर, तीनों पर। ठीक बा। ये अपने लाइन के आंसर बताएं, अपने लाइन खातिर हम छोड़तानी कमेंट बॉक्स में आंसर अपने जरूर दे। ठीक बा। चलिए 50 नंबर क्वेश्चन। डोमकच से मिलत जुलत कौन नाटक हो? नौटंकी, रामलीला, जट जटनी या विदेशिया? ठीक बा। तो हमने के आंसर हो जाई जट जटनी, यानी कि बी नंबर। ठीक बा। चलिए कुर्सी हर पे मुहावरा के अर्थ हो, कुर्सी हर पे मुहावरा के
अर्थ राज कैले का राज कैले, तो हमनी के आंसर हो जाई बी नंबर। ठीक बा, चलिए रारी कैल मुहावरा के अर्थ एकर मतलब होला दुश्मनी। ठीक बा, दुश्मनी दुश्मनी यानी कि झगड़ा उगड़ा कैल। ठीक बा, झगड़ा लड़ाई अर्थ होला, तो यहाँ पर हो जाई दुश्मनी। हमनी के आंसर हो जाई बी नंबर। ठीक बा, चलिए चोरबत्ती शब्द के अर्थ होला, चोरबत्ती शब्द के का अर्थ होला, तो चोरबत्ती शब्द का अर्थ होला टॉर्च। ठीक बा, आंसर हमनी के सी नंबर हो जाई। नवही शब्द के अर्थ होला का, तो जवान। हमनी के आंसर हो जाई ए नंबर। ठीक, जवान या नाया का नाया, नाया भी ई का नवही शब्द के अर्थ होला। तो नाया अगर ऑप्शन में रहे तो नाया, आना तो जवान ऑप्शन में रहे तो ऑप्शन में माना जवान वाला हो जाए। चलिए 52 शब्द में उपसर्ग बा। देखिए उपसर्ग कहाँ लागेला, शब्द के पहिले लागेला उपसर्ग। शब्द में कोनो शब्द को ओकरा पहिले उपसर्ग लागेला, तो हमनी के आंसर हो जाई ए नंबर बा। ठीक बा, चलिए बिछिया बिछिया आइल बिछी आइल शब्द में प्रत्यय बा। अब प्रत्यय शब्द के अंतिम में लागेला, लास्ट में लागेला। ठीक बा, आ उपसर्ग शब्द के पहिले लागेला, तो हमनी के आंसर कथी हो जाई एकर आइल, यानी कि बी नंबर। ठीक बा, देखिए यहाँ पर आइल ई शब्द जौन बा ना लास्ट में आयस ई जुटल बा, आ यहाँ देखिए वाह जौन की शब्द के पहिले जुटल बा, तो पहिले जुटेला ओकरा के उपसर्ग, लास्ट में जुटेला ओकरा के प्रत्यय कहल जाला। चलिए उपसर्ग कौनो शब्द में लगेला, तो देखिए उपसर्ग कहाँ लागेला, पहिले लागेला शब्द में कोनो भी शब्द, तो आंसर हमने का हो जाई ए नंबर हो जाई। ठीक बा, चलिए प्रत्यय कौनो शब्द में लागेला, कहाँ लागेला प्रत्यय, तो ई लास्ट में लागेला, अंतिम में लागेला, तो बाद में आंसर क्या हो जाए हमनी के बी नंबर, यानी कि सबसे लास्ट में लागेला। ठीक बा, तो आंसर हमनी के बी नंबर हो जाई। चलिए अब 59 नंबर देखब जा। जौन कम बोलेला ओकरा के का कहल जाला, जौन कम बोलेला ओकरा के का कहल जाला, तो ओकरा कहल जाला मितभाषी। का मितभाषी, यानी कि आंसर हमनी के बी नंबर हो जाई। 60 नंबर क्वेश्चन देखब जा हमनी। जौन अधिक बोलेला का कहल जाला, जे लोग अधिक बोलत होखे ओकरा के का कहल जाई, तो ओकरा कहल जाई वाचाल। का वाचाल, यानी कि डी नंबर आंसर हो जाई। ठीक बा, देखिए दाया के विशेषण होखी, दाया जौन शब्द बा एकर विशेषण का होखी, तो दयालु होई, ऑप्शन हमनी के बी नंबर हो जाई। देखिए मूल शब्द के विशेषण होखी, मूल शब्द के विशेषण का होई, तो एकर हो जाई मौलिक। ठीक, का हो जाई मौलिक, यानी कि हमनी के आंसर हो जाई ए नंबर। चलिए 63 नंबर क्वेश्चन के हमनी देखम जा। ललकी गैया चर रहल ह में संज्ञा, माने इ वाक्य जौन बा ललकी गैया चल रहल ह, एमे संज्ञा का बा। ठीक बा, तो एमे संज्ञा हो जाई हमनी के का गैया, यानी कि बी नंबर। का हो जाई कि बी नंबर। चलिए ललकी गैया चल रहल ह में विशेषण का हो जाई, विशेषण जौन की विशेषता बतावेला, तो आंसर हो जाई हमनी के का एमे ललकी, गाय कैसन बा त लाल बा, तो ये तो विशेषता बता रहल बा गाय के, तो आंसर हमनी के ए नंबर हो जाई। ठीक बा, चली अब ललकी गैया चल रहल ह में क्रिया का बा, तो क्रिया के कौन चीज, कोनो काम होकेला ओकरा के क्रिया कहल जाला, तो कौन काम हो रही बा, चरे के काम हो रहल बा, तो हमनी के कथी हो जाई आंसर कि सी नंबर हो जाई, चर रहल बा। ठीक बा, आंसर हो जाई सी नंबर। 66 नंबर क्वेश्चन के देखब जा। ठीक बा, देखी लइकवा तेजी से भागल में क्रिया विशेषण ह, देखी क्रिया विशेषण ह, लइकवा तेजी से भागल में क्रिया विशेषण का बा। ठीक बा, तो एमे बा तेजी से, केंग भागल बा, तो तेजी से, देखी तेजी से भागल बा, भागल तो क्रिया हो गई, लेकिन विशेषण बताए के बा ना क्रिया विशेषण, तो तेजी से।
ठीक बा, आंसर हो जाई बी नंबर हमने के। ठीक बा, अब देखिए 67 नंबर क्वेश्चन का बा, नदी कौन लिंग ह, यानी कि नदी कौन लिंग बताओ के बात, हमनी के नदी हो जाला स्त्रीलिंग, यानी कि बी नंबर सही आंसर। सोन नदी कौन लिंग, देखी सोन नदी कौन लिंग ह, तो ये हो जाए हमनी के पुलिंग का कि पुलिंग, यानी कि ए नंबर। देखिए मधु मुरलीधर में समास ह, मुरलीधर कौन समास ह, ठीक बा। एमे देखिए हमनी के ऑप्शन बा तत्पुरुष, बहुव्रीहि, द्विंद और द्विगु, तो हमने की आंसर राइट आंसर काथी हो जाई कि बहुव्रीहि हो जाई, कौन हो जाई बहुव्रीहि समास हो जाई, यानी कि बी नंबर हो जाई। देखिए दाल रोटी में समास हो, तो दाल रोटी में हमने के आंसर क्या हो जाई कि द्विंद समास है, यानी कि सी नंबर हो जाई। ठीक बा, अगोचर में समास हो, अगोचर जौन शब्द बा एमे कौन समास बा ई हमनी के बतावे के बात, आंसर हो जाई हमनी के नग समास, का हो जाई नग समास, यानी कि बी नंबर हो जाई आंसर। चली 72 नंबर क्वेश्चन के हमनी देखब जा। ठीक बा, पचन नजा में समास बा, ठीक बा, पचनजा में समास कौन सी बा, अब देख लगी थोड़ा भोजपुरी पढ़े में दिक्कत होता। ठीक बा, तो अब 72 नंबर का आंसर हमनी के का हो जाई, तो ए में हमनी के समास जौन बानू इहू में हमनी के कौन समास बा नग समास बा, यानी कि बी नंबर। ठीक बा, देखिए जातिवाचक संज्ञा ह, कौन गाय, सोना, गंगा आ तेल, तो एमे जातिवाचक संज्ञा यानी कि पूरे जातिये के बोध क देवे। ठीक बा, तो आंसर हमनी के कथी हो जाई एकर कि गाय गाय गाय। ठीक बा, यानी कि ए नंबर। चलिए 74 नंबर क्वेश्चन के देखिए, व्यक्तिवाचक संज्ञा, व्यक्तिवाचक संज्ञा जौन कि ए व्यक्ति के का करे बोध करावे। ठीक बा, तो गाय, गंगा, तेल आ सेना। ठीक बा, तो हमने के आंसर कथी हो जाई में का हो जाई कि गंगा। ठीक बा, का हो जाई गंगा। ठीक, चली भाववाचक संज्ञा हो, अब ऑप्शन में से का हो जाई हमने के भाववाचक संज्ञा गाय, सेना, तेल या खटरूस, तो हमने के आंसर हो जाई खटरूस, यानी कि बी नंबर। ठीक बा, चली समूहवाचक संज्ञा हो, कौन हो समूहवाचक संज्ञा, तो देखी हमने के आंसर सेना बा कि गंगा बा कि गाय बा कि तेल बा, तो समूहवाचक संज्ञा से का पता चलता है जहाँ समूह के बतावल जाए। ठीक, यानी कि सेना, सेना एक आदमी से मिलके थोड़े बनेला, बहुत आदमी से मिलके बनेला, तो हमने के आंसर हो जाए ए नंबर। अब द्रव्यवाचक संज्ञा का हो, गाय हो कि गंगा, तेल की सेना, तो आंसर का हो जाए हमने के तेल, यानी कि आंसर हो जाए हमने के बी नंबर। ठीक बा, चलिए अब 78 नंबर क्वेश्चन के देखिए, संधि के भेद होला, संधि के कय गो भेद होला ये हमने के बता के, तो संधि के अपने लगे जानते हो कि हम 3 गो भेद होला, यानी कि सी नंबर। काल के भेद होला, यानी कि काल के कय गो भेद होला, तो ई अपने लगिन बताई हमने के काल के कय गो भेद होला। ठीक बा, तो हमने के आंसर हो जाए 3, कय गो 3, यानी कि बी नंबर। अच्छा, लिंग के भेद होला, लिंग कय प्रकार के होला ई बताई, तो ई हमने के होला 2 प्रकार के, यानी कि डी नंबर हमने के आंसर हो जाए। ठीक बा, चलिए 81 नंबर क्वेश्चन बा कि वचन के भेद होला, वचन के कय गो भेद होला, तो एकर आंसर का हो जाए हमने के 2 गो, यानी कि ए नंबर आंसर हो जाए। ठीक बा, पुरुष के भेद होला, पुरुष के कय गो भेद होला यो हमने के पता, पुरुष के कय गो भेद होला 3 गो, यानी कि आंसर हो जाए सी नंबर। वाक्य के भेद होला, वाक्य के कय गो भेद होला, तो वाक्य के भेद होला 3 गो, यानी कि आंसर हो जाए हमने के बी नंबर। देखिए हम जब बहुत इंपॉर्टेंट भाई हर साल पूछल जाला, ध्यान दे हम जा। वर्ण के कय गो भेद होला, वर्ण के कय गो भेद होला, तो वर्ण के 2 गो भेद होला, आंसर हो जाए हमने के 2 नंबर। ठीक बा, शब्द के भेद होला, हमने क्वेश्चन का बा कि शब्द के भेद होला, तो शब्द के का कय गो भेद होला, शब्द के 4 गो भेद होला, यानी आंसर हमने के हो जाए सी नंबर। तो ध्यान से देखब जा। ठीक बा, चलिए अब क्वेश्चन बा हमने के
भेद होला, यानी क्रिया के कई गो भेद होला, तो क्रिया के भेद जो होला 2 गो होला। आंसर हो जाई डी नंबर। चली अच्छा, संज्ञा के भेद होला, तो संज्ञा के कई गो भेद होला ए पर ध्यान दे जा। तो संज्ञा के 5 गो भेद होला, यानी कि आंसर हो जाई हमनी के कई नंबर, यानी कि डी नंबर। ठीक बा। चली 88 नंबर क्वेश्चन बा, विशेषण के भेद होला, तो विशेषण के कई गो भेद होला, तो विशेषण के 4 गो भेद होला, तो आंसर हो जाए हमनी के बी नंबर। देखी लगी नी भेद वाला से कितना क्वेश्चन पूछल जाला, तो ये सब जरूरी बा याद कइल। ठीक बा, याद क के एग्जाम में जाए। ठीक बा ना। चली, रीता जा रहल बिया कैसन वाक ह, रीता जा रहल बिया कैसन वाक ह, तो ई एगो सरल वाक बा। ठीक बा। देखी, अलंकार के कौ गो भेद होला, अलंकार के कई गो भेद होला, तो अलंकार के 3 गो भेद होला, यानी कि आंसर हमनी को जाई बी नंबर। ठीक बा। चली, अब 91 नंबर क्वेश्चन देखी, फीचर काउना शब्द की फीचर काउना भाषा के शब्द ह, फीचर जौन हमनी बोलते हैं सन, ई काउना भाषा के शब्द है, ई हमनी के पता। फीचर अंग्रेजी भाषा के शब्द। देखी, तीत के उल्टा का होला, अब तीत के उल्टा शब्द का होला, यानी कि विपरार्थक शब्द। ठीक बा, तो अपना हम लोगन जानत बानी तीत के विपरार्थक शब्द हमनी के मीठ हो जाई, यानी कि आंसर बी नंबर हो जाई। चली, अब 93 नंबर क्वेश्चन में का बा, देवालय के संधि विच्छेद होखी, यानी 4 गो ऑप्शन देवल बा, देवालय के संधि विच्छेद कौन होई ये हमनी के बतावे के बा। ठीक बा, तो देव जोड़ आलय, यानी कि देवालय। ठीक बा। अब देखी एमे के अ आकार जौन बा नु, ई का करी, व के बना दी है दे, आ व बा एकार आ जाई, तो देवा आलय, ऐसे देवालय। ठीक। चली, अब हमनी के 94 नंबर क्वेश्चन का बा, दुग्ध शब्द ह, दुग्ध कौन शब्द, तत्सम, देशज, तद्भव और विदेशज। ठीक बा, तो हमनी के आंसर का हो जाई, हमनी के आंसर हो जाई तत्सम। का हो जाई, तत्सम। ठीक बा। चली 95 नंबर क्वेश्चन पर, दूध शब्द ह, दूध शब्द का ह। ठीक बा, तो दूध शब्द तद्भव ह, तद्भव ह, दूध जौन शब्द बा ई तद्भव ह, तो आंसर हमनी के हो जाई बी नंबर। अच्छा, अंगिरखा शब्द ह का, तो ई हमनी के तत्सम शब्द, तत्सम शब्द। ठीक बा, तत्सम, यानी आंसर हमनी के ए नंबर हो जाई। ठीक बा, का हो जाई, ए नंबर हो जाई। अच्छा, पुलिस शब्द ह, पुलिस शब्द विदेशज ह, का ह, विदेशज। बोले नहीं जानो कि पुलिस। ठीक, पुलिस, तो अंग्रेजी में लिखे नहीं जा, यानी कि विदेश शब्द ह, अंग्रेजी तो हमनी के भाषा ह ना। ठीक। चली, अब 98 नंबर, एह में स्वर ह, एमे एह में स्वर का बा, एह में एह लिखल नहीं सर हमनी, एमे स्वर का बा, अब अपने से सोची, एमे स्वर का बा। ठीक बा, अ आ के अक्षर, अ आ में जोन लेटर होला उ स्वर होला हमनी के, तो एमे कौन सा स्वर बाटे, देखी तो ए। ठीक, तो हमनी के ए नंबर हो जाई आंसर। ठीक बा, हमनी के स्वर होला। चली 99 नंबर क्वेश्चन देखी, कि एह में व्यंजन ह, एह शब्द बा जौन बा एमे व्यंजन कौन बा। ठीक, तो एमे व्यंजन शब्द कौन बा हमनी के जी, अपने से बताई तो। ई तो हमनी के आ स्वर होला, अ स्वर होला, ई हमारा स्वर होला, तो सी नंबर आंसर हो जाए हमनी के 100। ठीक। चलिए 100 नंबर क्वेश्चन बा, लास्ट क्वेश्चन बा, निसंदेह में कौन संधि ह, तो निसंदेह में विसर्ग संधि, कौन से, विसर्ग संधि। अपने लिख के देखत हो कि एंगे 2 गो डॉट के चिन्ह बता, एकरा का विसर्ग कहल जाला, कौन कौन चीज कहल जाला, विसर्ग। तो एकरा का देखते मात्र आंसर हमनी के हो जाई विसर्ग संधि। ठीक बा, तो अब अपने कमेंट बॉक्स में बताएम लाइन कि अपने के वीडियो कैसन लागल। ठीक बा, अगर अपने लाइन के सब्जेक्टिवो के एकर आंसर चाही तो कमेंट बॉक्स में जरूर लिखब जा कि सब्जेक्टिवो के सर करा दी एकर आंसर क्वेश्चन। ठीक बा, 2023 के। ठीक बा, तो चली अब हम इसके साथ अब फिर मिलब रोवाला इनसे दूसरा वीडियो में, तब तक खातिर जय हिंद, जय भारत। ठीक बा, चलिए अपने इन अच्छा से पढ़ाई करी। ठीक बा, और एग्जाम दी। ठीक, चलिए फिर मिलब जा हमनी नेक्स्ट वीडियो में।